महाप्रभु चो नुआ वाचा। गोटक सरगदूत गोटक जुआन लेकी मरियम के सांगलो कि उन परमेश्वर चो बेटा के जनम देउआय। उन लेकी एबे कुंवारी रली। मंतर पवित्र आत्मा उन चो उपरे इला और उन लेकी पेटेयारिन होली। उन गोटक बेटा के जनम दिली, उन चो नाम यीशु संगाली। उनी काजे यीशु महाप्रभु और मनुष्य दुनो आय। यीशु खूबे चमत्कार करलो, जोन दखावाय कि उन महाप्रभु आय। उन पानी ने इंडलो और आंधी के शांत करलो। उन खूबे बेमार लोग मन के उजरालो और खूबे दुष्ट आत्मा मन के बले निकरालो। उन मरलो लोग के जीव करलो और पांच रोटी और दुई मछरी मन के 5000 लोग मन के खुआवलो। यीशु गोटोक महान गुरु बले रहे, जोन काई बले उन सिखालो, उन नंगत ले सिखालो। उन लोग मन के जोन करतो काजे बलुआय, उन लोग मन के करतोर आय, काय काजे कि उन महाप्रभु चो बेटा आय। उन सिखालो कि तुके उनी रीति ले लोग मन के मया करतोर आय, जसन तुमी अपन के करुआस। उन ये बले सिखालो कि तुमके सब चीज ले आगर और आपलो संपत्ति ले बले आगर मया महाप्रभु के करतोर आय। यीशु बललो कि जगत ने काई तीज के पावतो ले बले आगर नंगत आय कि महाप्रभु चो राज में एतोर। उनचो राज ने जातो काजे जरूरी आय कि महाप्रभु तुमके तुमचो पाप ले बचाय दे। यीशु बललो कि खिंडिक लोग मन उनके गरहन कर दे, महाप्रभु उन लोग मन के बचाय दे। मंतर दूसर लोग मन उनके गरहन नी कर दे। उन एबले बललो कि खिंडिक लोग नंगत भुइँ असन आत, काय काजे कि उन मन यीशु चो बारे ने शुभ संदेशा के सुन दे और महाप्रभु उन मन के बचाय दे। मंतर खिंडिक लोग कठोर भुइँ असन आत। महाप्रभु चो बचन बीजा असन बाट ने घसरुआय, मंतर हुन ताने काई नी जागुआय। ए लोग मन यीशु चो संदेशा के इनकार करुआत, उन लोग मन उनचो राज के बले इनकार कर दे। यीशु सिखालो कि महाप्रभु पापी मन के खूबे मया करुआय। उन उन मन के क्षमा करुआय और उन मन के अपलो संतान बनाउआय। यीशु ये बले सांगलो कि महाप्रभु पाप के गिनाउआय, कसन बल्ले ने कि आदम और हवा पाप करुन रला, उनी काजे उन मन चो सफाय बंस बले पाप करला। ए जगत ने रतो हर गोटोक जन पाप करुआत और महाप्रभु ले दूर करुआत। हर गोटोक जन महाप्रभु चो शत्रु आत। मंतर महाप्रभु ये जगत ने रतो लोग मन के सबके असनी रीति ले मया करलो। उन अपलो एकला बेटा के दिलो, काय काजे कि महाप्रभु उन लोग मन के दंड नी देव, जोन यीशु उपरे विश्वास करसोत। एचो पाल्टा उन मन उनचो संगे अमदिया काजे संगे रदे। तुमी मन मोरतो लायक चो आस, कसन कि तुमी पाप करलासास। ए नंगत ओयदे कि महाप्रभु तुमके दंड देव। मंतर अमचो पलटा यीशु अमचो जगह ने दंड धरलो। महाप्रभु यीशु के क्रूस चो मरनी देउन दंड दिलो। यीशु केबे बले पाप नी करलो। मंतर महाप्रभु उनके दंड दिलो। उन मरतो काजे तियार होलो। असनी रीति ले तुमचो पाप के और ए जगत ने रतो हर गोटोक जन चो पाप के उठातो काजे नंगत बलिदान रहे। यीशु महाप्रभु काजे अपन चो बलिदान दिलो। उनी काजे महाप्रभु उन लोग मन चो काई बले पाप, एतान ले बले भयानक पाप के बले क्षमा करुआय, जोन यीशु उपरे विश्वास करुआत। भले तुमी खूबे नंगत बुता करुआस, तेबे एचो बाट ले महाप्रभु तुमके नी बचाय दे। उनचो मित बनतो काजे असन काई बले नी आय कि तुमी उन करुक सकासे। एचो पाल्टा तुमके सत करतोर आय कि यीशु ची महाप्रभु चो बेटा आय, और उन तुमचो पाल्टा ने क्रूस ने मोरलो, और हेबे कि महाप्रभु उनके फेर ले जीव करलो। तेबे महाप्रभु तुमचो पाप ले क्षमा देय दे। महाप्रभु उन हर गोटोक जन के बचाय दे, जोन यीशु ऊपरे विश्वास करुआय और उनके आपलो प्रभु मानुआय। मांतर उन मन के नी बचाय दे, जोन उनके नी मानुआय। तुमी मन धनी नाहले गरीब आस, मनुक आस नाहले बायले आस, डोकरा आस नाहले जुआन आस, करतो बीता आस, ये सपाय काई मायने नी संगाए। महाप्रभु तुमके मया करुआय और चाहे कि तुम यीशु के विश्वास करा, तेबे उन तुमचो मित बने दे। यीशु तुमके आग देयसे कि तुमी मन उनके विश्वास करा और बपतिस्मा धरा। काय तुमी मन विश्वास करसास कि महाप्रभु चो गोटोक बेटा यीशु ची मसीहा आय? काय तुमी मन विश्वास करसास कि तुमी गोटोक पापी मन आस और ये बले कि तुमी महाप्रभु चो बाटले दंड पावतो लायक आसास? काय तुमी विश्वास करसास कि तुमचो पाप के मिटातो काजे यीशु कुरुस ने मोरलो? तुमी यीशु ऊपरे विश्वास करुआस आले, जोन काई बले उन तुमचो काजे करलो से उनचो अंगीकार करसास, तो तुमी मन यीशु चो गोठ के अनुयायी आसास। शैतान आपलो अंधियारा चो राज ने एदाय तुमचो ऊपरे शासन नी करे दे। एबे महाप्रभु तुमचो ऊपरे आपलो उजर चो राज ने शासन करे दे। उन तुमके पाप नी करतो काजे सक्षम करलो से, जोन तुमी मन आगे करते रहलास। उन तुमके गोटोक नुआ और नंगत जीवना दिलासे। आले तुमी यीशु चो अनुगाई आस आले, तेबे जोन यीशु करलो से, उनचो काजे महाप्रभु तुमचो पाप मन के क्षमा करलो से। एदाय महाप्रभु तुमके आपलो शत्रु चो पालटा मया चो मित मानुआय। आले तुमी महाप्रभु चो मित आस और प्रभु यीशु चो सेवक आस आले तुमी उन गोठ मन चो पालन करतो इच्छा करासे, जोन यीशु तुमके सिखाउआय। भले तुमी यीशु चो अनुगामी आस, शैतान एबे बले पाप करतो काजे तुमचो परीक्षा करे दे। मांतर महाप्रभु हमदिया उनी करुआय जोन उन सांगुआय कि उन करे दे। उन बलुआय कि तुमी आपलो पाप के मानासे तेबे उन तुमके क्षमा करे दे। उन तुमके पाप चो विरुद्ध लड़तो चो सकत देय दे। महाप्रभु तुमके प्रार्थना करतो काजे और उनचो वचन पढ़तो काजे सांगेसे। उन तुमके दूसर विश्वासी मन संगे मिसुन प्रार्थना करतो काजे बले बलुआय। तुमके दूसर लोग मन के बले सांगतो राय कि उन तुमचो काजे काय करलो से। और तुमी ये सब बुता मन के करलास आले उनचो मया चो मित बनासे। उत्पत्ति 3, मत्ती 13 ले 14 अध्याय, मरकुस 10 अध्याय 17 ले 31 पद, लूका 10 अध्याय 25 ले 37 पद और 15 अध्याय, यूहन्ना 3 अध्याय 16 पद, रोमियो 3 अध्याय 21 पद ले 26 पद, 5 अध्याय 1 ले 11 पद, दूसरा कुरिन्थियो 5 अध्याय 17 ले 21 पद, कुलुस्सियो 1 अध्याय 13 ले 14 पद, पहला यूहन्ना 1 अध्याय 5 ले 10 पद। बाइबल चो गोटोक कहानी।